दंतेवाड़ा म 15 नक्सली मन ला सुरक्षा बल के जवान मन करिन हावे गिरफ्तार, जेमा सात झन महिला अउ आठ झन पुरुष नक्सली पकड़ाए हावे। दंतेवाड़ा जिला में चलाए जाने वाला नक्सल उन्मूलन अभियान के तहत बीते करीब 1 से 2 दिन के भीतर 15 माओवादी मन ला घेराबंदी करके गिरफ्तार करे गे हे। इस संबंध में डीएसपी उन्नति ठाकुर डहार ले बताए गे हे कि डीआरजी, केंद्रीय सुरक्षा बल अउ बस्तर फाइटर्स के जवान मन के संयुक्त टीम लगातार तलाशी अभियान में जंगल के भीतर भेजे गे रहिस हे। ओमन ला जब माओवादी मन के मौजूद होए के सूचना मिलिस, तो घेराबंदी करके ओमन मन माओवादी मन ला पकड़े के अभियान चलाइन। ए बीच में 15 माओवादी मन ला गिरफ्तार करे में सफलता हासिल होए हे। पूछताछ के दौरान ये माओवादी मन अलग-अलग संगठन में काम करना स्वीकार करे हें। ये मन ला गुमलनार, मुस्तलनार, गिरसापारा के जंगल से गिरफ्तार करे गे हे। ये मन डहार ले लगाए गे विस्फोटक ला भी पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन निष्क्रिय कर दे हवंय, जेखर से एक बड़े घटना ला टाले में सफलता मिलिस हे। अभियान के तहत माओवादियों की उपस्थिति की आसूचना पर दिनांक 25 को डीआरजी व बस्तर फाइटर डूमरनार, मुस्तलनार के जंगल पहाड़ियों की ओर रवाना हुए। गश्त सर्चिंग के दौरान दिनांक 26 को 4:30 बजे डीआरजी टीम को देखकर उनसे घात लगाए व जान से मारने की नीयत से तथा हथियार लूटने की नीयत से नक्सलियों के द्वारा आईईडी ब्लास्ट किया गया और जंगल की ओर भाग ले गए, जिस पर डीआरजी व बस्तर फाइटर द्वारा घेराबंदी कर कुल 15 माओवादी सदस्यों को पकड़ने में सफलता प्राप्त की गई। उक्त माओवादियों के कब्जे से डेटोनेटर, आईईडी, जिलेटिन, नक्सली साहित्य एवं अन्य दैनिक उपयोगी सामान जब्त किया गया है। इन नक्सलियों की पहचान डीवीसी सपनंका के गार्ड, जन मिलिशिया सदस्य, जन थाना सरकार सदस्य, छठा नाट मंडली के अध्यक्ष के रूप में की गई है। उक्त माओवादियों पर वैधानिक कार्यवाही करते हुए थाना गीदम में 66/24 अपराध कायम कर विवेचना में लिया गया तथा विधिवत इनकी गिरफ्तारी कर माननीय न्यायालय के समक्ष पेश किया गया, जहां माननीय न्यायालय के द्वारा सभी 15 आरोपियों को न्यायिक रिमांड पर जेल। गिरफ्तार होए माओवादी मन में सात महिला और आठ पुरुष शामिल हें। एमन के पास से बिजली के वायर, डेटोनेटर, टिफिन बम, नक्सली साहित्य, पर्चा, पिट्ठू, नक्सली वर्दी और दूसर प्रकार के औजार भी बरामद करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।